فیسټیول خو مطلب دا دی هله به خلک راځي چې روډ برابري چې روډ بني نو که موږ دلته فیسټیول کوو یا دلته موږ هر نمونه اکټیویټي کوو نو د هغې څه مطلب نشته او څه مزه نشته جي. स्वात महकमा स्पोर्ट्स ने ज़िली हुकूमत की जानिब से गुज़िश्ता रोज़ वादी मलम जब्बा में स्नो फेस्टिवल का इनेकाद किया. स्नो फेस्टिवल का मकसद सयाहत को फ़रोग़ देना था, ताहम मुकम्मल मनसूबाबंदी न होने और खंडरनुमा सड़क की वजह से सयाहों की स्नो फेस्टिवल में दिलचस्पी न होने की बराबर रही, जिसकी वजह से महकमा स्पोर्ट्स कोई फ़ायदा उठाए अपने लाखों रुपए के फ़ंड से महरूम हो गए. फेस्टिवल दुमरा ज़रूरी न दे څومره چې روډونه ضروري دي چې څومره ښه روډ وي بیا به ډېر خلک راځي. مثال کے طور پر 100 خلک دي بیا به 200 راځي 1500 به راځي. خلک د کورونه داسې سنبال کړي راشي او دلته یې څښا بسخا وګرځي دغه شي که نه نو حکومت ته پکار دي څومره دې د ټوریزم لپاره دلته کې خامخا کم از کم روډ کو جوړ کړي که نه. یاره زمونږ روډ چې دی روډ زمونږ ټول خراب دي. که تاسو کالام سایډ وګورئ هغه هم جوړېږي خو لکه ډېر لیټ شو. که تاسو ملم جبه سایډ وګورئ نو 2-3 ګاډي پکې لګیا دي کم ځای کې واوره کم ځای وران شي هغه کوي خو لکه په دې باندې داسې کار نه دی روان چې یاره او خلک موږ مطمئنه نه یو چې دا روډ برابر شي. تاسو وګورئ چې نن دومره ښایسته پروګرام و دلته دومره خلک راغلي وو په پیاده خلکو لارې ووالې تقریبا 1 کیلومتر 1.5 کیلومتر خلکو پیاده لارې ووالې هغه ځای ته لاړو. نو دلته کې پکار ده چې یو خو دلته کې یو پارکینګ پکار دی زمونږ ضلعي حکومت ته پکار ده چې یو ښه غونډه کې پارکینګ جوړ کړي زبردست. मलम जब्बा जाने वाले सयाहों से स्की रिजॉर्ट तक जाने के लिए फीस भी वसूल की गई, जिस पर सयाहों ने महकमा स्पोर्ट्स, ज़िली हुकूमत और सैमसंग ग्रुप पर कड़ी तनकीद की और कहा कि स्नो फेस्टिवल पर इतने पैसे ज़ाया किए, अगर ये इस खंडरनुमा सड़क की तामीर पर खर्च किए जाते तो यहाँ के अवाम और सयाहों को आने जाने में मुश्किलात कम होते. सयाहों ने वज़ीर-ए-आला महमूद खान, डायरेक्टर स्पोर्ट्स और कमिश्नर मलाकंड से मुतालबा किया है कि महकमा स्पोर्ट्स और ज़िली इंतज़ामिया के ख़िलाफ़ सख्त से सख्त कार्रवाई की जाए और उनका कड़ा एहतसाब किया जाए. हुसैन अली खान, हमवाम न्यूज़, मलम जब्बा, स्वात.